भारतीय जनता पार्टी कोड़ातरी मंडल टीम के द्वारा मंडल क्षेत्र के ग्राम गढ़उमरिया में मोर आवास मोर घर के तहत म मंडल क्षेत्र में विचरण कर गढ़उमरिया में मोर घर मोर आवास योजना के गति हर अब संपन्न होइसे, जहां लोहरसिंह से कार्यक्रम के शुरुआत के बाद म मंडल कोड़ातरी टीम के द्वारा म निरंतर गांव क्षेत्र में मोर आवास मोर घर योजना के तहत प्रधानमंत्री आवास योजना के ऊपर म छत्तीसगढ़ के भूपेश सरकार द्वारा छत्तीसगढ़ के जनता के ऊपर म आवास योजना ला पात्र हितग्राही ले कई कोस ओझल कर दिसे, जहां गरीब तबके के जनता मन अपन पक्का मकान बनाए बर वंचित होगिन हावे, जहां छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार हर लबरागिरी के बाद म अब जनता के संग म दोगलागिरी करत हावे अउ आश्वासन के झुनझुना ल घलो बगरावत हावे, जहां ग्रामीण जनता मन अपन हक ला सरकारी फायदा ले दूर घलो होगिन हे। तेकर खातिर म भारतीय जनता पार्टी हर जन जन तक भूपेश बघेल के चोचला ला पहुंचाए बर अब विशेष अभियान चला करके गांव डहर में ग्रामीण जन संग में भेंट लाग करके आवास योजना के जानकारी के भेद ला घलो बतावत हे, जहां रायगढ़ के कोड़ातरी मंडल टीम के द्वारा म आवास योजना ले बेदखल हितग्राही संग गोठ बात कर सीधा आवेदन ल घलो लेवत हे, जहां आने वाला समय में भारतीय जनता पार्टी हर हर घर आवास योजना के लाभ ल घलो जन जनता ल जरूर देवाही, जहां मंडल क्षेत्र के टीम के द्वारा म सजगता हर दिखत हावे, जहां भारतीय जनता पार्टी के प्रयास निरंतर बने के जोन 23 तारीख ले 53 गांव में हमन ये करे रहेन, ये शुरू करे रहेन। अभूतपूर्व रूप से कोड़ातरी मंडल के सभी कार्यकर्ता मन भीड़ के काम ल करिन और हर व्यक्ति, हर पदाधिकारी हर बड़ा जिम्मेदारी ले काम ल करिस। अब आज ओकर परिणाम है कि हमन 31 तारीख के नया साल के पहली पहली हमन एहर 53वां गांव में आज कार्यक्रम के गढ़उमरिया में समापन ल करे हन। ये कार्यक्रम हर प्रधानमंत्री के द्वारा जो मोर आवास मोर अधिकार कार्यक्रम जो पूरा छत्तीसगढ़ में चलत है, मैं आप मन ला चैनल के माध्यम ले बताना चाहत हूँ कि पूरे छत्तीसगढ़ में सिर्फ 30 जिला में कोड़ातराई ऐसा मंडल है जहाँ पर ये कार्यक्रम हर सफलतापूर्वक आज समापन हो गिस हे। अउ एकर बाद पूरे सभी जिला में चलत हे कार्यक्रम और प्रदेश स्तर में भी चलत हे। कार्यक्रम के आयोजन का खातिर बर रहिस, बताओ तो। मोर आवास मोर अधिकार जोन प्रधानमंत्री आवास जोन देत हे हमर माननीय नरेंद्र मोदी जी, ओला भूपेश सरकार हर जोन रोक दिस हे। और जोन यहाँ पर सब जोन दुष्प्रचार और कुप्रचार करके जो पैसा ला वापस भेज दिस हे, वो सब झन ला हमन उमन के अधिकार, मोर आवास के उमन के अधिकार ला देवाए बर हमन ये कार्यक्रम ला करत। तो आप अपन समस्या ला बताओ कि का समस्या लेकर के यहाँ आयोजन में आए हैं? देखो जी, मोदी सरकार जब ले कहिस कि आवास मिलही, अब आज तक मोर फार्म पड़िस हे जनपद पंचायत में, प्रस्ताव होके और माढ़िस हे, लेकिन मोला आज तक प्राप्त नहीं होइस हे। अउ समस्या बताओं? हाँ, बतावा। रमन सरकार इस समय 35 किलो चावल पात रहेंव। हाँ। कांग्रेस सरकार आइस के और 14 किलो हो गिस जी। हाँ, हाँ। अउ अभी तक मोला और नहीं मिलिस। हाँ, आप मन कतना परिवार है? हमन दू परिवार हन, फिर भी तो हमला 35 किलो चावल देत रहिस रमन सरकार। हाँ, हाँ, हाँ। अउ वो कांग्रेस सरकार घोषणा करिस चुनाव में कि हर राशन कार्ड में 35 किलो चावल मिलही। हाँ, हाँ। हमन आसरा करे रहेन, लेकिन हमर चावल ला काट दिस। अभी मैं 35 किलो नहीं पात हूँ। हैं? अउ समस्या बताओं? हाँ। हम आयुष्मान कार्ड में हमन करा जोन डॉक्टर कर इच्छा लगे ओकर इलाज हमन करान। ओला वही सरकार हर बंद कर दिस। हमन भूपेश सरकार के मन, तोर मन के डॉक्टर कर जाबो का? हमन कर जोन पसंद डॉक्टर ओकर कर जाबो हमन। ओला हमर रमन सरकार पूरा करत रहिस जी, ओकर बर वंचित हो गए हन। 1000 पेंशन दिहन कि 4 साल पूरा किस, ओला आज तक नहीं पाए हन हम। मोर प्रमाण दिहूँ वो चीज के, मैं अभी भी प्रमाण दिहूँ, कोई पूछे तो उसका प्रमाण मेरे पास है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, पूछो का चाहत हो तुम? बस, धन्यवाद भैया। आप मन के नाम बतावा। मिट्ठू लाल साहू, ग्राम पोस्ट गढ़उमरिया, मैं पिताजी के नाम बेनू राम साहू। ठीक, धन्यवाद भैया। हाँ। आयोजन के लिए। ये पूरा हमर कोड़ातराई मंडल में मोर आवास मोर अधिकार कार्यक्रम चलत रहिस, हाँ। जो हमन 23 दिसंबर से स्टार्ट करे रहेन, जो कि आज 31 दिसंबर के ये हमर समापन होइस हे। यह कार्यक्रम जो है ना, प्रधानमंत्री मोदी जी जो छत्तीसगढ़ ला हर साल 5 लाख, 7 लाख प्रधानमंत्री आवास हमर गरीब मन बर देत रहिन, तेला भूपेश बघेल ह 4 साल से रोक के रखे हुए हे और गरीब मन जो है ना उससे वंचित हैं। ओकर बर हमन जो है ना सबके फार्म ला भरवात हन, अब भरवा करके ले करके भूपेश बघेल ले भी दिखाबो कि देख ते कहे रहे मोदी ला कि जो है ना मोर छत्तीसगढ़ में आवास के जरूरत नहीं है करके, लेकिन यहाँ आवास के बहुत ज्यादा जरूरत है, ते ओ आवास मोला दे। और अगर भूपेश बघेल आवास नहीं दिही तो आने वाला 8 महीना बाद में निश्चित तौर से ये कांग्रेस शासन के जाना तय है और भारतीय जनता पार्टी के शासन आही और सब गरीब मन ला आवास जो है ना निश्चित तौर से जो है ना प्रदान किया जाही। ठीक, धन्यवाद।